नमस्कार भैया, भोजपुरी समाचार में आप सब लोग के स्वागत बा। मुंबई के पुलिस कमिश्नर हेमंत नागराले जी बिना काम के घूमत लोग के रोके के खातिर आज स्टिकर कोड के निर्देश जारी कर दिले। मुंबई के पुलिस कमिश्नर बिना काम के घूमत लोग पे रोक लगावे खातिर आज एगो निर्देश जारी कैले और सगरी लोकल पुलिस स्टेशन, चेकनाका, टोलनाका पे स्टिकर कोड देवे के कहले। स्टिकर कोड 3 प्रकार के हुई। पहला लाल, दूसरा पीला, तीसरा हरा। लाल स्टिकर उनके दिहल जाई जवन लोग डॉक्टर, नर्सिंग स्टाफ और मेडिकल सप्लाई की कैटेगरी में काम करता, और पीला स्टिकर इसेंशियल सर्विस, बीएमसी कर्मचारी, टेलीफोन, इलेक्ट्रिसिटी और मीडिया कर्मी में काम करे वाला के मिली। हरियर स्टिकर उनके मिली जवन लोग वेजिटेबल सब्जी सप्लाई करेले। नॉर्थ जोन पुलिस सबसे पहले ई कलर स्टिकर मुहिम के काम शुरू कर दिले बा। एडिशनल सीपी दिलीप सावंत जी और जोन 12 के डीसीपी डॉक्टर डीएस स्वामी जी के मार्गदर्शन में मुंबई में स्टिकर कोड मुहिम सबसे पहले शुरू हो गई बा और सगरी गाड़ियन पर ई स्टिकर लगावल जाता। अबे खातिर बस इतना ही, और ताज़ा तरीन खबर खातिर भैया भोजपुरी समाचार के लाइक, शेयर और सब्सक्राइब करें।